नमस्कार। तो 12 साल में कुंभ लागेला, 12 साल में कुंभ लागेला आ 144 साल में महाकुंभ लागेला। ई प्रयागराज के असीम कृपा बा। सुनली हाँ कि प्रयागराज के असीम कृपा बा कि भारत के 90% सनातनी पाप मुक्त हो जाई। ई आशा आ विश्वास के साथ कहल जा सकेला कि उ लोग स्वर्ग में जाई लोग, उ लोग स्वर्ग में जाई लोग। बाकी 10% जे बा हमरा ऐसन ओकनिए के डाउट बा। तो सुनी कविता में कि कुंभ से बा छल कल अमृत प्रयागराज में गईला से आ पपवा पूरा नाश भइल। ई महाकुंभ नहैला से पपवा पुरहर नाश भइल। ई महाकुंभ नहैला से त गंगा जमुना सरस्वती के पावन संगम निराली हो आ सीधे सब स्वर्गे में जाई नरक हो जाई खाली हो। सीधे सब स्वर्गे में जाई नरक हो जाई खाली हो। तो स्वर्गों में बंटवारा होई, स्वर्गों में बंटवारा होई। वीआईपी के अलगे चाही, वीआईपी के एरिया में साधारण भूल क जइहे नहीं। तो भेदभाव बा धर्म में हमा तो स्वर्ग में कैसे टैली होई। भेदभाव बा धर्म में हमा तो स्वर्ग में कैसे टैली होई। आ वोट के खातिर स्वर्गे में कौना नेता के रैली होई। एगो बसा प्रेमी कवि पहले ही आगाज कहले रहले कविता में कि जाति धर्म के बहकावे में राजनीति मटमैली होगी। आ भेदभाव आ पक्षपात से बातें बहुत विषैली होगी। तो आज एक ही सनातनी के दो नजरिया से देखल जाता। एगो साधारण कल्चर, एगो वीआईपी कल्चर। ई भारत में चिंता के विषय बा। यही से कहे के पड़ल कि भेदभाव बा धर्म में हमा तो स्वर्ग में कैसे टैली होई। आ वोट के खातिर स्वर्गे में कौना नेता के रैली होई। तो मती कुमती भइल बा हमा 400 विषयी कैला से आ पपवा पुरहर नाश भइले। ई महाकुंभ नहैला से पपवा पूरा नाश भइले। ई महाकुंभ नहैला से तो पाप कैल रोजगार ह जेकर, पाप कैल खानदानी ह। आ उ नदी के महिमा जानलस कि संगम गंगा के पानी ह। जेकर लिहलस ना दिहलस, जेकर लिहलस ना दिहलस ओकरो श्रद्धा जा गईल। आ कहलक कि ट्रेन से जाइम इलाहाबाद आ उ आर्टिका से भाग गईल। कहलक कि ट्रेन से जाइम इलाहाबाद आ उ आर्टिका से भाग गईल। तब वेद पुराण शास्त्र के ज्ञाता ज्ञान के बात बतियावेली। आ उखाड़े भसुर के मोछ ससुर के चिरकी मर्दों के लतियावेली। चटाचट चटकन देवरा के भैया के धधा क धैला से आ पपवा पुरहर नाश भइले। ई महाकुंभ नहैला से पपवा पूरा नाश भइल। ई महाकुंभ नहैला से तो मन चंगा कठौती में गंगा रविदास जी देखौले रहले। आ कुंभ से वंचित नरक में जइहे एगो पंडित जी बतौले रहले। कुंभ से वंचित नरक में जइहे एगो पंडित जी समझौले रहले। तो जे आस्थावान प्रयागराज में भगधर के शिकार भइल सबसे पहले स्वर्ग जाए के वही लोग तैयार भइल। जे आस्थावान प्रयागराज में भगधर के शिकार भइल तो सबसे पहले स्वर्ग जाए के वही लोग तैयार भइल। काहे रउआ डेरातानी, जे रउआ पाप कैले बानी उ पाप तीर्थ धाम कैला से स्नान कैला से ना कटी। तीर्थ धाम में स्नान कैला से तन धोआला, मन नहीं धोआला। तो मन में कलेश ना रखी, मन में सद्भाव रखी, मन में प्रेम व्यवहार रखी, तब कुछ हो सकेला। तो तीर्थ धाम पंचदर्शन, तीर्थ धाम पंचदर्शन पूजा योग मात पितु परम। आ मात पिता जे दुखी होई हैं तो तीर्थ धाम से होई न धर्म। मात पिता जे दुखी होई हैं तो तीर्थ धाम से होई न धर्म। तो अनुरागी नरके में जई हैं घर ही नहा क खैला से। ई सत्संगी नरके में जई हैं घर ही नहा क खैला से। आ पपवा पुरहर नाश भइले। ई महाकुंभ नहैला से पपवा पुरहर नाश भइले। ई महाकुंभ नहैला से। तो जय हिंद जय भारत, जय भारत के रहवैया के आ उनहु के जय होखे हमर कविता के सुनवैया के। उनहु के जय होखे हमर कविता के सुनवैया के। उनहु के जय।